सारे साहित्यकारें, साहित्य प्रेमियें, मंडली दे समर्थकें, आलोचकें गी बहुत बहुत नमस्कार, नमें साल दी बधाइयां। नमें साल दी अज्ज पैह्ली मीटिंग, गोश्ठी, होटल सुभाष सैले तलाब उधमपुर च संपन्न होई। बेसिकली साढ़ी गोश्ठी ते दूए ऐतवार होंदी, लेकिन इस बारी दूए ऐतवार लोह्ड़ी ही, इसलेई कार्यकारिणी ने एह् फैसला कीता कि त्रिये ऐतवार एह् कीती जा, ते ओह् अज्ज संपन्न होई। इस गोश्ठी दियां किश चेचियां गल्लां एह् रेहियां कि असें पिछले साल दे आखरी दिनें च इक कताब विमोचन कीता हा, ते दूआ जेह्ड़ा मानसर इक कवि सम्मेलन कीता, सरूईसर मानसर डेवलपमेंट अथॉरिटी कन्नै मिलियै। ओह्दे च केह् खामियां रेहियां, केह् सुधार आह्‌न्ने जाई सकदे, एह्दे पर बड़ी थ्रेडबेयर डिस्कशन होई, की जे मंडली दा मन्नना ऐ कि कोई बी चीज ऐसी निं ऐ जेह्ड़ी आखरी ऐ, ओह्दे अग्गें बी सोचेआ जाई सकदा। एह्दे अलावा कुछ खास गल्लां रेहियां, आशुतोष प्राची हुंदे जि'यां लगातार लेख आवा दे न, हास्य लेख, चिंतन आह्ले लेख, बड़े अलग-अलग किस्म दे लेख, करुणा आह्ले लेख, साइकोलॉजिकल लेख। अज्ज उं'दा इक हास्य लेख, हालांकि उ'नें मानसर सरूईसर आह्ला जेह्ड़ा टूर हा साढ़ा साहित्यक, उस टूर उप्पर लिखे दा हा, लेकिन ओह्दे च बी उ'नें अलग-अलग रंग जि'यां चिंतन दे भरे दे हे, ओह् बी ओह्दे च। एह्दे अलावा अज्ज मोहिंद्र पंचारवी पिछले दिनें जिंदा डोगरी मखीर मिट्ठी नेईं छुड़ेओ गीत रिलीज होआ हा, उ'नें उ'ऐ गीत अपना मंडली च गाइयै सनाया ते मंडली दियां शुभकामनां लेइयां। किश नमें लोक अज्ज रमेश सिंह, रिशपाल ते पूर्ण गर्दी, एह् त्रै नमें मैंबर आए। हालांकि मंडली मैंबरशिप गी बड़ा सख्त करा दी ऐ दिन दिन, लेकिन इंदी रिकमेंडेशन जेह्ड़ी बड़ी जबरदस्त ही, उस रिकमेंडेशन दे तैह्त इ'नेंगी मैंबरशिप दित्ती गेई। सारे समर्थकें अग्गें ते आलोचकें अग्गें निवेदन ऐ जे ओह् लगातार मंडली कन्नै जुड़े दे रौह्न, अपने सुझाऽ दिंदे रौह्न ते अपना आशीर्वाद, अपना समर्थन बनाए रक्खन। बहुत बहुत शुक्रिया जी।